आसन सजेबै पूजन के बेरिया डीजे बजेबै बीना वाली के आसन सजेबै पूजन के बेरिया डीजे बजेबै मैया के सगनिया में शीश झुकाई लेबै हो ए माई हो बीना वाली के फूल चढ़ाई देबै हो ए माई हो बीना वाली के फूल चढ़ाई देबै हो ए माई हो चुनरी चढ़ाई देबै चढ़ाई देबै ए माई हो डीजे ओम शंकर अभी आप सुन रहे हैं युवा स्टार म्यूजिक की शानदार प्रस्तुति। विद्या के देवी है मैया अही छी नहवाली शरण में शीश झुका के कबो न जइबो खाली विद्या के देवी है मैया अही छी नहवाली शरण में शीश झुका के कबो न जइबो खाली कमल के फूल पासन लगाई देबो ए माई हे बीना वाली के चुनरी चढ़ाई देबो हे ए माई हे बीना वाली के चुनरी चढ़ाई देबो हे ए माई हो चुनरी चढ़ाई देबो हे चढ़ाई देबो हे डीजे ओम शंकर परसा हरभिंडा विद्या के देवी है मैया अही छी सरस्वती पूजन के बेरिया है मैया देखेबो अगरबत्ती विद्या के देवी है मैया अही छी सरस्वती पूजन के बेरिया है मैया देखेबो अगरबत्ती गायक अनिल के श्रद्धा पुराई देता हो ए माई हो बीना वाली के फूल चढ़ाई देबै हो ए माई हो कमल के